ये चीज गसान कुन सातन ये सानी वादी मन बिनुल ये सानी वादी मन कुन सातन बिनुल पढ़ा तम सात यो सूर इज़ा ज़ुलज़िलतिल अर्दु ज़िलज़ालहा। ये सूरत थोड़ी पढ़ना तम सात यो सूर पढ़ा ये कुन सातन बिनुल आव तम सातन पढ़ा सारी इज़ा ज़ुलज़िलतिल अर्दु ज़िलज़ालहा। युस ये ज़िलज़ाल अमि विज़ पढ़ुन ति लग कुने अमिस लगे परुन तुन अगर कुन सात जलजल रब्बस अजो माफी मंगा रब सस दरबारस मज इस्तिग़फ़ारस मज रोजान तिज अल्लाह ताला सद तरफ अज़ाब यह अल्लाह ताला सद तरफ अज़ाब अत मामलस मज खोचो रब्बस अल्लाह ताला दिन अमल कर तौफीक व आखिर दावाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।